बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, आउं उस्ताद अब्दुल गफ़ार तव्हां ॾिसी रहिया मुंहिंजो यूट्यूब चैनल। दोस्तों एक नए वीडियो सां गॾु तव्हांजी ख़िदमत में। दोस्तों अॼु सबक़ 11 दर्जे 5 मां, जंहिंजो उनवान आहे मोहम्मद उस्मान ॾीपलाई। पहिरें हिन सबक़ जूं लफ़्ज़ बाञाऊं, पोइ सवाल जवाब, उन खां पोइ जेके एक्सरसाइज़ूं आहिनि उन्हनि खे हल कंदासीं। तव्हां दोस्तनि खे गुज़ारिश आहे, जेकॾहिं चैनल ते नवां आहियो, चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक शेयर ऐं पंहिंजी क़ीमती राय खां ज़रूरु आगाह कंदा। हलूं था लफ़्ज़ माना ऐं सवाल जवाबनि जे तरफ़। जी दोस्तों, हाणे असां लफ़्ज़नि जूं मानाऊं लिखंदासीं। लफ़्ज़ आहे नामवर माना मशहूर। लफ़्ज़ आहे शुरूआती माना बुनियादी। लफ़्ज़ आहे महिनत माना पोरियो। लफ़्ज़ आहे हमक्लासी माना गॾु पढ़ंदड़। लफ़्ज़ आहे आसार माना निशान। लफ़्ज़ आहे मिनादी माना ऐलान या पढ़ो। लफ़्ज़ आहे वेढ़ांद माना झेड़ो। लफ़्ज़ आहे पॉकेट माना खीसो। लफ़्ज़ आहे जाहिलाणिन माना बेवकूफ़ी वारनि। लफ़्ज़ आहे प्राइड माना मञता। लफ़्ज़ आहे सजाई माना कमायती। लफ़्ज़ आहे शौक़ माना तमन्ना। लफ़्ज़ आहे तरक्की माना वाधारो। लफ़्ज़ आहे जनम माना ॼम। लफ़्ज़ आहे बंदोबस्त माना एहतमाम। लफ़्ज़ आहे ज़हीन माना होशियार। लफ़्ज़ आहे फ़रहत माना सुकून। लफ़्ज़ आहे आखाणियूं माना कहाणियूं। लफ़्ज़ आहे नाटक माना ड्रामा। लफ़्ज़ आहे दास्तान माना किस्सा। लफ़्ज़ आहे इबरत माना अचरज। लफ़्ज़ आहे छोटकारो माना निजात या आज़ादी। लफ़्ज़ आहे परफॉर्मेंस माना कारकर्दगी। लफ़्ज़ आहे अदबी माना अदब सां लाॻापियल। लफ़्ज़ आहे रिसम माना रिवाज। लफ़्ज़ आहे हिम्मत माना ताक़त। मिश्क अलफ़ हेठि ॾिनल सवालनि जा जवाब ॾियो। सवाल नंबर पहिरियों, मोहम्मद उस्मान ॾीपलाई छाजे करे मशहूर हो? जवाब, मोहम्मद उस्मान ॾीपलाई पंहिंजे अदबी लिखणनि जे करे मशहूर हो। सवाल नंबर ॿियो, मोहम्मद उस्मान ॾीपलाई खे कहिड़ो एवॉर्ड मिलियो? जवाब, मोहम्मद उस्मान ॾीपलाई खे सदर पाकिस्तान तरफ़ां प्राइड ऑफ परफॉर्मेंस जो एवॉर्ड मिलियो। सवाल नंबर टियों, मोहम्मद उस्मान ॾीपलाईअ जे मशहूर किताबनि जा नाला ॿुधायो। जवाब, नूरे तौहीद, सांघड़ संदन मशहूर किताब आहिनि। संदन दीनी किताबनि में क़ुरान शरीफ़ जो आसान सिंधी तर्जुमो बि शामिल आहे। सवाल नंबर चोथों, मोहम्मद उस्मान ॾीपलाईअ जी आख़िरी आरामगाह किथे आहे? जवाब, मोहम्मद उस्मान ॾीपलाई 7 फरवरी 1981 ईस्वीअ ते वफ़ात कई। संदसि आख़िरी आरामगाह कंटोनमेंट क़ब्रिस्तान हैदराबाद में आहे। बे हेठि ॾिनल लफ़्ज़नि जी माना लुग़त मां ॻोल्हे लिखो ऐं जुमलनि में कमु आणियो। लफ़्ज़ आहिनि शौक़, नामवर, रस्म, तरक्की, शुमार। जी दोस्तों, हाणे असां लफ़्ज़नि जूं मानाऊं लिखंदासीं ऐं लफ़्ज़नि खे जुमलनि में इस्तेमालु करण जो तरीक़ो सिखंदासीं। लफ़्ज़ आहे शौक़ माना तमन्ना। जुमिलो लिखंदासीं, मोहम्मद उस्मान ॾीपलाई खे नंढे हूंदे खां लिखण जो शौक़ु हो। लफ़्ज़ आहे नामवर माना मशहूर। जुमिलो लिखंदासीं, मोहम्मद उस्मान ॾीपलाई नामवर अदीबनि में शुमार थिए थो। पोइ लफ़्ज़ आहे रस्म माना रवाज। हाणे जुमिलो लिखंदासीं, हू ग़लति रस्मनि जो सख़्तु मुख़ालिफ़ हो। पोइ लफ़्ज़ आहे तरक्की माना वाधारो। जुमिलो लिखंदासीं, असांजो मुल्क तरक्की करे रहियो आहे। पोइ लफ़्ज़ आहे शुमार माना ॻाणेटो। जुमिलो लिखंदासीं, मोहम्मद उस्मान ॾीपलाई जो नामवर सहाफ़ियुनि में बि शुमार थिए थो।
दाल पंहिंजे इलाइक़े जे कंहिं इल्मी अदबी शख़्सियत बाबति मुख़्तसिर नोट लिखो। जी दोस्तों, हाणे असां मोहम्मद मूसा भुट्टो साहब जन ते मुख़्तसिर नोट लिखंदासीं। मोहम्मद मूसा भुट्टो साहब असांजे इलाइक़े लतीफ़ाबाद नंबर 4 हैदराबाद में रिहाइश पज़ीर आहे। भुट्टो साहिब मुल्की लेवल जे इल्मी ऐं अदबी शख़्सियत आहे। मोहम्मद मूसा भुट्टो साहब सियासी, समाजी, इख़्लाक़ियात, रूहानियत ऐं ज़ाती इस्लाह ते सवें किताब लिखिया आहिनि। पाण सिंध नेशनल अकेडमी ट्रस्ट जा सरपरस्त आहिनि। ट्रस्ट जे तरफ़ां 30 सालनि खां शाया थींदड़ रिसाले बेदारी जा एडिटर बि आहिनि। इन खां अलावा पंहिंजे इलाइक़े जे मसइलनि खे हुकाम बाला जे ज़रिए हल कराइण में वॾी कोशिश वठी रहिया आहिनि। इलाइक़े जो बचो बचो संदन ईमानदारी ऐं सचाई जो क़ाइल आहे ऐं हिक हिक फ़र्द साणसि वॾे इज़त ऐं एहतराम सां पेश ईंदो आहे। उन खां अलावा मुल्क जे कुंड कुड़िछ खां केतिराई माण्हू संदसि इल्मी ख़िदमतनि जे करे खाउन फैज़ हासिल करण लाइ हाज़िरी भरींदा आहिनि। हेठि ॾिनल जुमलनि में ख़ाली जायूं भरियो। जी दोस्तों, हाणे असां ख़ाल भरींदासीं। पहिरियों ख़ाल आहे मोहम्मद उस्मान ॾीपलाई जो जनम 13 जून 1908 ईस्वीअ में थियो। ख़ाल नंबर 2 आहे ॾीपलो शहर खाल ज़िले में आहे। ख़ाल में लिखंदासीं थर पारकर। ख़ाल नंबर 3 मोहम्मद उस्मान ॾीपलाई इब्तिदाई तइलीम खाल स्कूल मां हासिल कई। ख़ाल में लिखंदासीं ॾीपले जे प्राइमरी। ख़ाल नंबर 4 मोहम्मद उस्मान ॾीपलाई खे सदारती एवॉर्ड खाल सन में मिलियो। ख़ाल में लिखंदासीं 2004 ईस्वी। ख़ाल नंबर 5 ऐं आख़िरी मोहम्मद उस्मान ॾीपलाई जी वफ़ात खाल सन में थी। ख़ाल में लिखंदासीं 1981 ईस्वी।